मजा ले ले नंगरिहा चिखला माटी के गा, मजा ले ले नंगरिहा चिखला माटी के गा। खेत खार मोही माटी बोहाटी के रे, मजा ले ले, मजा ले ले नंगरिहा चिखला माटी के रे, मजा ले ले नंगरिहा चिखला माटी के गा। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल के विशेष कार्यक्रम हमर सगा अउ संगवारी हो। आप मन जानत हो कि हमर मोर मितान चैनल के माध्यम से लगातार हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे संगवारी हो। हमर बीच में बैठे हे छत्तीसगढ़ के, यदि हमन बात करन जो पारंपरिक गीत संगीत में इखर मन के काफ़ी जो पकड़ हे, और अभी जो मया के पाती, लव स्टोरी जैसे इखर मन के बहुत सारा गीत आ चुके हे, एल्बम आ चुके हे, और काफ़ी सुरीला आवाज़ हे दोनों झन के बात करन तो दोनों जो है सगे बहिनी हरे। हमन यदि बात करन तो दीक्षा धनगर हमर बीच में हे, दीपिका धनगर जी हमर बीच में हे, और दोनों झन सन गोठ बात करबो, जानबो कि इखर मन के संगीत के क्षेत्र में कैसे टाइप के जो है रुझान होइस हे, अउ आने वाला समय में इखर मन के का तैयारी हे, जो छत्तीसगढ़ी बोली भाखा संस्कृति के लिए जो एमन काम करत हे, ओखर बारे में का तैयारी हे, विशेष रूप से चर्चा करबो संगवारी हो। बिल्कुल आप मन बने रहो हमर ये वीडियो में। बहुत बहुत स्वागत है आप दोनों झन के हमर चैनल में। नमस्कार। राम राम, जय राम राम, जय जोहार। सबले पहले आप मन से सवाल करहूँ दीक्षा धनगर जी, आप मन ये बताओ, सबले पहले आप मन के जो संगीत के जो क्षेत्र में कैसे टाइप के रुझान होइस हे, कैसे टाइप के ये क्षेत्र में आए हो? सबले पहले तो हमन पापा ले ही सुने हन। पापा बचपन से ही, मतलब हमन बचपन से ही ओला देखत आत हन, वो रामायण गाए, रामायण मंडली में, अउ घर में भी संगीत के माहौल रहिस हे, पापा रियाज करे अउ गाना बजाना करे, तो ओकर से हमन ला प्रेरणा मिलिस हे। हमन पापा ला ही सुने हन पहली तो, तो पहले ही गुरु वही हरे, पापा ही है हमन मन के। पापा जी के नाम आप मन के? मोर पापा है श्री गोविंद धनगर जी। तो ओखर बाद हमन प्रारंभिक शिक्षा जो है संगीत के, वो मैं ह श्री राम संगीत से सीखे हूँ, दीदी भी वहीं से करिस हे। ओखर बाद हमन खैरागढ़ में, मतलब 12वीं पास होए के बाद में खैरागढ़ में गए हन, फिर वहाँ बैचलर, ओकर बाद एमए शास्त्रीय संगीत में ही शिक्षा ग्रहण करे हन। अउ अभी मोर एमए चलत हे। जी, जी। अउ दीदी के कंप्लीट हो गए। जी, जी। जी। तो दीपिका जी, आप मन ये बताओ, जैसे आप मन के घर में माहौल जो पिताजी के द्वारा आप मन ला मिलिन हे, ओखर बाद आप मन हा लगातार नवा नवा जो है गीत संगीत के भी आप मन हा एल्बम निकाले हो, कैसे टाइप के शुरुआत करे एल्बम के? पहली तो, सबसे पहली हमन सोचे हन कि अब पापा लिखथे, कवि भी हे, तो छत्तीसगढ़ी गीत वगैरह लिखिस हे, तो मैं सोचे हूँ कुछ कुछ ओमे कुछ कुछ करे जाए, मतलब कंपोज धुन बनाए जाए। तो धुन थोड़ा कोशिश करेन, पापा के साथ बना हन, तो वो 1 नवंबर को गाना डलिस सोशल मीडिया में, राज्योत्सव गीत हे वहाँ, दोनों बहन गा हन ओमे, तो थोड़ा से हमन गुनगुनाना चाहत हन। जी, बिल्कुल, हाँ। चलो ओ दीदी, चल मोर बहिनी, मंगल गीत गाबोन। चलो ओ दीदी, चल मोर बहिनी, मंगल गीत गाबोन। छत्तीसगढ़ के राजोत्सव हे, छत्तीसगढ़ के राजोत्सव हे, घर घर दिया जलाबोन। चलो ओ दीदी, चल मोर बहिनी, मंगल गीत गाबोन। चलो ओ दीदी। क्या बात है, वाकई में आप दोनों झन के स्वर कहा जाए तो काफ़ी सुरीला है और बहुत सुघर तरीका से आप मन हा गीत गाथो। पारंपरिक जो छत्तीसगढ़ी गीत संगीत में आप मन के कैसे टाइप के मतलब रुझान ज़्यादा होए लगिस? सबसे पहले तो पापा जो है छत्तीसगढ़ी गाना में बहुत सारा अपन योगदान दे हे। जी। गुरावट पिक्चर में अउ बहुत सारा निकले हे, तेमे त ओकर द्वारा हमन, मतलब हमरो मन के रुचि बढ़िस हे, तो हमन छत्तीसगढ़ी में कुछ कुछ लिखे के कोशिश करे हन, जो अभी आही आप मन के बीच, गाना कंपोज करे हन। तो अभी मतलब पारंपरिक गीत भी गाथन और फोक म्यूजिक में भी हमन डिप्लोमा करेन दोनों कोई। त पापा के लिखे हुए गीत के द्वारा ही हमन छत्तीसगढ़ के संस्कृति ला समझे हन, समझे हन। अउ ओला जाने के मौका मिलिस हे, अउ ओकर प्रति रुझान भी बढ़िस हे। जी, जी। जी। आप मन के पापा जी पूरा कहे जाए तो छत्तीसगढ़ी के जो लोकगीत हे, लोक परंपरा हे, बहुत सुघर तरीका से लिखथे। जी। अउ आप मन ज्यादातर मोर ख्याल से अपन पिताजी के ही मतलब गीत ला ही आप मन गाथो। जी, जी, जी। जी। पापा के ही गाथन। हाँ। मया के पाती आप मन गीत आय रिहिस आप मन के, मोला याद आथे, काफी सुघर तरीका से आप मन वो गीत ला प्रस्तुत करे रहो, जनता जनार्दन के घलोक आशीर्वाद मिले रिहिस हे। लगभग के ठन आप मन हा एल्बम अभी तक निकाल चुके हो? एल्बम की बात करूँ तो लगभग चार-पांच एल्बम आ चुके हे, जो छत्तीसगढ़ी एल्बम हे, अउ एक छत्तीसगढ़ी फिल्म अवइया हे, मया के रंग, वो अभी रिलीज नहीं होए हे, ओकर रिकॉर्डिंग हो चुके हे। तो ओमे मैं अपन आवाज़ दे हूँ, ओमे दो गाना रिकॉर्ड करे हूँ। अउ बाकी तो एल्बम ही हे तीन-चार, ओकर अलावा हमन के दोनों झन के डुएट गाना हवे। सॉन्ग आने वाला हे। और एकल एकल भी आने वाला हे, जेला मैं लिखे हूँ और कंपोज भी करे हूँ। दीदी करे। हाँ, तो आप मन के बीच आही बहुत जल्दी। जी, जी। तो आप मन के गीत के कंपोजिंग भी आप स्वयं करथव? जी, जी, जी। कोशिश हे, अभी बस स्टार्टिंग हे त। जी। आप मन इतना अकन एल्बम निकाले हो, कौन सा आप कोई गीत आप मन ला एकदम जो है कहे जाए तो काफी पसंद आत होही, जोन ला आप मन खुद गुनगुनात हो, जिक्र करना चाहो आप मन? जी, जी। मोर भी एल्बम जो आहे, ओमे के मोला मया के पाती, ये वाला गीत बहुत ही पसंद हे। मैं गाथों भी, बाकी सब भी पसंद हे, लेकिन एला मैं गुनगुनात ही रहिथों हमेशा। थोड़ा से सुनाना चाहत हूँ। मोर दिल के तिजोरी मा चोरी होगे गा, जब ले मन के गली मा तोर फेरी होगे गा। रंग डारे मया के जइसे होरी होगे गा, रंग डारे मया के जइसे होरी होगे गा। मोर दिल के तिजोरी मा चोरी होगे गा। पढ़ के तोरे पाती संगी होगे हों दीवानी, मया अतका भरे हवे जतेक सागर म पानी, सगरो जिनगानी। मया के पाती पढ़े हों संगी तोर, मया के पाती पढ़े हों संगी तोर, अचरा मा गठिया के मया राखे हावों तोर, अचरा मा गठिया के मया धरे हावों तोर। मोर दिल के तिजोरी मा चोरी होगे गा, जब ले मन के गली मा तोर फेरी होगे गा। रंग डारे मया के जइसे होरी होगे गा, रंग डारे मया के जइसे होरी होगे गा। क्या बात है, वाकई में काफ़ी जो आप मन के स्वर में जो इतना सुरीला, मीठा, प्यारा स्वर निकलथे, निश्चित रूप से अद्भुत हे। कतेक दिन भर में, मतलब एक दिन में कइसन, मतलब के घंटा रियाज करथो आप मन ह, अगर बात करूं रियाज दिन भर में, मतलब जैसे सुबह से करथन हमन, 4 बजे उठथन, जी। त ओमे 2 घंटा निकल जाथे रियाज में। फिर दोपहर को एक आध घंटा निकाल लेथन, शाम को 2 घंटा निकाल, मतलब 24 घंटा 5-6 घंटा निकल जाथे। बिल्कुल, तो रोज आप मन ह, मतलब, तो कहे जाए तो रिहर्सल करथो, तैयारी करथो। जी, जी, रियाज करथन। जी, जी। जैसे अभी आप मन के आने वाला समय में भी बहुत अभी तैयारी होही नवा नवा गीत संगीत के। जी, जी। कतेक अभी नवा गीत संगीत के अभी आप मन के तैयारी हे? अभी तो अवइया एल्बम जो हे। हाँ, गीत, मतलब हो गए, मतलब कंप्लीट हो गए, बस वीडियो बने के बचे हे। जी, जी, तभो लगभग के ठन होही? अभी तो 10 ठन हवे, 9-10 ठन हे ना। हाँ। तो पूरा आप दोनों झन के आवाज हो में एकल हाँ, डुएट भी हे, हाँ, एकल भी हे। जी। एकल डुएट। तो डुएट वाला हमन एक गाना गा देथन ना। जी, बिल्कुल। मजा ले ले नांगरिहा चिखला माटी के गा, मजा ले ले नांगरिहा चिखला माटी के गा। खेत खार मोही माटी बोहाटी के रे, मजा ले ले, मजा ले ले नांगरिहा चिखला माटी के रे, मजा ले ले नांगरिहा चिखला माटी के गा। क्या बात है, चिखला माटी के जिक्र करे हो तो ये चिखला वो माटी है तो ज्यादातर हमन ला गांव में देखे बर मिलथे। तो गांव में भी आप मन के बचपन हा बीते हे, तो कौन से गांव में बीते हे, अगर बीते होही तो? वैसे तो गांव यही हरे हमर, बोरिया खुर्द। बोरिया खुर्द रायपुर ही हरे हमर गांव। तो यहीं से हमन, मतलब हमर जन्म यहीं होए। तो बीच बीच में अपन गांव जात हो तो चिखला माटी के नहीं, वैसे तो ये बहुत ठेठ रहिसे, गाँव रहिसे, अभी बहुत अभी थोड़ा सा डेवलप हो गए। तो बचपन चिखला माटी में हमन खेले हन। जी, जी। हाँ। आप दोनों झन मन जो है अभी शास्त्रीय संगीत सीखत हो आप मन ह, काफ़ी आप मन के शास्त्रीय संगीत में सुने हन काफ़ी पकड़ है। छत्तीसगढ़ी गीत ला गाथव, शास्त्रीय संगीत अउ में आप मन के जो रुझान देखथन हमन ह, अउ पढ़ाई भी करे हो, का का चीज़ के ज़्यादा ध्यान रखे ल पड़थे शास्त्रीय संगीत में? शास्त्रीय संगीत में सबसे ज़्यादा ध्यान तो नियमबद्ध रहिथे वो, हाँ, ज़्यादातर वो नियम। एक नियम में बंधे रहिथे वो, मतलब जैसे फोक हा फ्री रहिथे, और लाइट म्यूजिक या फिल्मी संगीत जो है, वो बिल्कुल एकदम नियमबद्ध नहीं रहे। ओमे हमन ह कई ठन राग के मिश्रण कर सकथन। अउ क्लासिकल संगीत, शास्त्रीय संगीत ऐसे है जेमे नियम हे कि अतना में अतना ही लय गाना है, अउ ओकर से ज़्यादा उपयोग नहीं कर सकन। त ओमे ओला सीखे बर थोड़ा टाइम लगही, जीवन भर समय लग जाही। ओमे भी, तब भी कम है। और वैसे तो हमेशा सीखते ही रहना है संगीत ला। तो फिर अभी तो शुरुआत हरे, अउ थोड़ा बहुत जितना भी गुरुजी मन से सीखे ल मिलिस हे, ओकर मन के मार्गदर्शन मिलिस हे, ओमे हमन सीखे हन, अउ आगे भी गुरु मन के आशीर्वाद बने रहे, हाँ, अउ बीच बीच में जाके भी सीखबो। जी। अउ गुरुजी मन के मार्गदर्शन से ही अभी जो भी करत हन थोड़ा मोड़ा, हाँ, वो सफल होही। जी, जी। जी। आप मन हा गीत गाथव तो कौन से ऐसे जो गायक या गायिका है जेला आप मन हा सुन के, मतलब उखर लगथे कि आपो मन हा उखरे जैसे बनतेन, इस टाइप के? वैसे तो छत्तीसगढ़ के हमर अलका दीदी है, अलका चंद्राकर जी, ओकर गाना हमन बहुत सुनथन, बहुत मीठा, बहुत सुरीला ओकर गायकी में काम भी दिखथे, तो हमन ओला बहुत फॉलो करथन। अउ तो हमर दर्शक मन ला भी आप मन के कौन सा गीत सुनाना चाहू? अभी जो बहुत फेमस गीत हवे छत्तीसगढ़ के, अभी बहुत चलत हे जो, ओला हमन गाए के कोशिश करबो आप मन के ओमा बीच। प्रताप भैया अउ धनलक्ष्मी साहू है, तो ओखन के गाना भी बहुत चलत हे, हमन ला पसंद भी है बहुत। जी, जी। जेला दो लाइन कनिहा मा मोर करधन। आप सुने हो आप सब झन। कनिहा मा मोर करधन अउ पाँव म साटी मोर, मुड़ मा बोहे गगरी हिरनी कस आँखी मोर। ये मा का जादू डारे गा, का मोहनी मारे गा, चाल लहरिया मोर। कनिहा मा मोर करधन अउ पाँव म साटी मोर, मुड़ मा बोहे गगरी हिरनी कस आँखी मोर। क्या बात है, वाकई में बहुत सुघर गीत ये है, काफ़ी जो है चलत हे, छत्तीसगढ़ के जनता मन काफ़ी पसंद करत हे। तो हमर मन के जो है जाए के बेरा आवत हे, जात जात एक ठन लास्ट गीत सुना देते, ओकर बाद फिर विदा लेते हैं दर्शक मन से। जी। आई हो। गोड़ के गवा गे बिछिया गंगा जल, गोड़ के गवा गे बिछिया गंगा जल, गोड़ के गवा गे बिछिया। असनाने गयो मैं तरिया गंगा जल, गोड़ के गवा गे बिछिया। असनाने गयो मैं तरिया गंगा जल, गोड़ के गवा गे बिछिया। ये बिछिया मोर मइके के चिन्हा, लिए रिहिस बड़े भैया। ये बिछिया मोर मइके के चिन्हा, लिए रिहिस बड़े भैया। घर में जाहूँ गोड़ ला देखही भैया मोरे, घर में जाहूँ गोड़ ला देखही भैया मोरे, खिसियाही भौजैया गंगा जल, गोड़ के गवा गे बिछिया। असनाने गयो मैं तरिया गंगा जल, गोड़ के गवा गे बिछिया। क्या बात है, बहुत सुघर नाचा गीत हरे। नाचा आपो मन हा बचपन में देखे ल जाओ कि नहीं? जी, हाँ, जावन ना हमन नाचा देखे बर। जी। तो जात जात हमार चैनल के देखइया दर्शक संगवारी मन ला का कहना चाहू आप मन? हमर गीत संगीत ला जितना मया दुलार देत हो, आगे भी बनाए रखू। अउ आगे अवइया गाना मन ला घलो मया दुलार जरूर दुहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद आप मन के। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में दीक्षा धनकर और दीपिका धनगर, जिखर मन के अभी आने वाला समय में बहुत सारा अउ गीत आने वाला है। इखर मन के नवा नवा गीत संगीत ला जो आप मन हा अभी सुने बर मिलही आप मन ला। तो हमन गोठ बात करे हन इखर मन से। संगवारी हो, हमर गोठ बात, हमर इंटरव्यू कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ। वीडियो अच्छा लगही तो लाइक, शेयर और चैनल में नवा हो तो मोर मितान के चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू। फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला घलोक लाइक कर लो। अभी के लिए मोला दव विदा। आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के अइसन नवा से नवा, पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिबो। मया दुलार बनाए रखो संगवारी हो। मैं दिलीप कुमार, कैमरामैन मनोज जंघेल के साथ रायपुर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।